प्रणाम। आई हम ऋतुराज मठिया मस्ती के टीम के दायरा बढ़ रहा बा। जे भी मठिया के या चंपारण के, बिहार के, यूपी, नेपाल के जो भी लोग भोजपुरिया लोग बा, झारखंड के, वो बाहर से बना के वीडियो भेजता। तो हमार फर्ज बनता कि जैसे अपना नाम से हम चैनल खोलले बानी, अपना गांव समाज के नाम से खोलले बानी, तो मठिया का हर वो लइका जो बाहर रह रहा है, पंचायत के, ये केसरिया के, बिहार के, जो भी भोजपुरी भाषा कहीं के भी बा दुनिया कोना के, और वीडियो बनावता, बढ़िया बनावता, तो रिलीज करला, एडिटिंग करला, हम बैठल बानी निःशुल्क, बिल्कुल फ्री। तो देखिए आज के जो वीडियो बा, भारत के एक छोर से वो छोर बेंगलोर से बन के आवता। वहाँ जो लोग काम करता लइका सब, हमने के युवा सब साथी सब बना के भेजले बा कि खूब देखी, प्यार करी। प्रणाम, नमस्कार।